आज आम ये टिकरपंगा हरिहर पीठ को आसीचे। यही हरिहर पीठरे अनेक किसी अलौकिक घटना मान सब घटी जाइए। जो घटना उपर आम आलोचना रखा। बंधु माने अछंती, आपन टे परिचय दियंतु आ किछि कथा कहंतु। तमे कहबो? तमे नमस्कार। मो ना अक्षय कुमार साहू, ग्राम टिकरपंगा नारायणपुर, पश्चात गतानई, भाया कुजंग, डिस्ट्रिक्ट केन्द्रापड़ा, पीएसए होती मासागाई। अच्युत शरण कहीं लेखा अच्छे आज्ञा? दीर्घ 15-20 वर्ष हम मु नेमाल प्रभु अच्युत को दर्शन करने को जाए। एमती दिने प्रभु शरण में मु जाइली जे प्रभु को सही कहीकि आसली, प्रभु मो अभावी लोक, तेणु आपण को दर्शन करवा मोर आमंता ना, तेणु यहीटा मोर शेष दर्शन बोली मु प्रभु को जन से प्रणाम करके आसली। ता किसी दिन पर प्रभु मत स्वप्न कहले, तू आठिकी बहु असुविधा तेज होते बाट आसपार, तू आठिकी आसना, महानदी कूल पाउंचियापाड़ नदीर पार्श्वे एक अजना गछ मूले मु बहुत दिन धरी सेठी माटी तले पोती होगी रही, तू सेठी मते बाहर करिकी दर्शन करे एवं टिके पूजा अर्चना करे, किसी दिन तू मो नाम से प्रचार करे बोलिकी मत से स्वप्नादेश होता। मो ग्रामर किसी मो सांगसाथी 3-4 जन युवक को आनी सेठी जो जगह मत से देखते से जगह को आसी खोजाखोजी कलापर मो हाथ में शिला बाजी, जो शिला कि मुझे परिष्कार कलापर देखिली जे से शिलार मथा उपर ओम लिखाए। तापर मुझे पुणी से जो जगार था पति पति दे बहुत साधु सन्त परामर्श 4 मास धरी कली, जी जो प्रकार मत कहले एवं से लाइन रे मु जाई एठी यज्ञर आयोजन करागला एवं आमर 2 खंडी ग्रामर लोक माने भी एठी सहयोग कले एवं 5 फुट 5.5 फुट गभीर स्वप्नादेश जो होता मत जो जगटा से गभीर प्रभु उद्धार होती एवं तांको आमे ये स्थापन करिछु। प्रतिवर्ष भिक दुख मागी यज्ञ करा जाउछि एवं प्रभु को बाहर कला दिन ब्रह्मदंड आ किछि प्रभुंकर मालिका मध्य आमर हस्तगत होइछि, आ किछि विभूति मध्य प्रभुंकर शिला तळे थिला से मध्य हस्तगत होइछि माटी तळु एवं पितलर कि तंभार मु जानिनी, किंतु प्रभु को जेतबेले मु टेकिछि सेठी मो हाथ में गोटे ब्रह्मदंड प्रभु प्राप्त करछन्ती। आउ एवं स्वप्न निर्देश देइछन्ती तू मते सेठी पूजा अर्चना करे। आटा हूँ कली जुग, जेते बहुत बाधा विघ्न आसब, बहुत लोक बहुत कथा कहे, क्या कथा शुणुमुनु। 27-28 पर्यंत टिके धैर्यर सहित तू सेठी रही। माने केते वर्षर घटना ये घटना जो कहउछन्ती? आमे तो प्रभु को उद्धार करिचु 4 वर्ष हम। आज को 4 वर्ष ये पीठर इतिहास 120 वर्षर लोक भी आम ग्राम बंची 110 वर्ष। तांकु जेतबेले आमे पचारू, जेतबेले ठाकुर इति आविर्भाव हेले तांकु जेतबेले आमे पचारू, से कहती जे इठी जो घंच जंगल थिला एवं जड़े साधु पण आसी इठी करनी 67 मसीह कूटे ओडिशा गोटे बड़ बात्या होता। से बात्या भितर जो पुराणा कालिया लोक कहया कथा से लोक कौटी अंतर्ध्यान हो जाए समय जेहेतु से लोक से रात्रि रे घंट फंट बजाए, तेणु आम ग्रामर किसी माने वयस्क लोक से माने प्रति संक्रांति कूड़े आसी पणा फणा टी करती बोलिकी आमर जो पूर्व लोक सब कहवा कथा। तापर एबे जो लोक 110-102 लोक अच्छा जड़े 2 जण अच्छा पचारे सी कहते आम बापा कहते ये कौन गोटे कीर्तन भजन शून्य भये, तेणु आमे
ସେଇଥିପାଇଁ ଏଠି ଟିକେ ଟିକେ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତିରେ ଆଣିକିରି ପଣା କରିକି ଯାଉ। ଏମିତି ଆଉ ଠାକୁରଙ୍କର ଇତିହାସ ବାବଦରେ କେହି କହିପାରୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଏଠି ଆବିର୍ଭାବ ହେଲେ ଯୋଉ ଜାଗାଟା କହିଥିଲେ ଆମେ ଖୋଳିକିରି ତାଙ୍କୁ ବାହାର କଲୁ, ସେଇଠୁ ଲୋକଙ୍କର ଟିକେ ମାନେ ବିଶ୍ୱାସ ଆସିଲା ଯେ ଏଠି ପ୍ରକୃତରେ ଗୋଟିଏ କ'ଣ କିଛି ଅଛି। ତ ଆଦିମ କାଳରୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ଏଠି ଗୋଟେ 5 ଡିସିମିଲି ପଟ୍ଟା ଅଛି, ଯିଏକି ଏଇଟା ହେଉଛି ଦେବସ୍ଥଳୀ ବୋଲିକିରି ଅଛି। ପୂର୍ବରୁ ଲେଖା ଅଛି। ଆମେ ଦେଖିଲୁ ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରୁ ନ୍ୟାସନାଲ ହାଇୱେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଗୋଟେ ରାସ୍ତା ଅଛି। ଏଟା ଗାଦି ଗୋସାଇଁ ପୀଠସ୍ଥଳୀ ବୋଲି ଗୋଟା ଲେଖା ଅଛି ଏଠି। ଆଜ୍ଞା, ଆପଣଙ୍କ ଘର ତ ଏଇଠି ପାଖରେ, ଏଇ ପୀଠ ବିଷୟରେ ଆପଣ କେମିତି ଫିଲ୍ ହୁଏ, କେମିତି ଲାଗେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ। ମୁଁ ରହୁଥିଲି ଆଗରୁ ପାରାଦୀପରେ। ଆଚ୍ଛା, ମୁଁ ଏଠି 5 ବର୍ଷ ହେଲା ଆସିକି ଏଠି ଘର କଲି। ଯେତେବେଳେ ଯେଉଁ ବର୍ଷ ମୁଁ ଘର ଆରମ୍ଭ କରେ 20ରେ ହେବ। ଆଚ୍ଛା, ସେତେବେଳେ କ'ଣ ହେଇଛି, ଦିନେ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ ଆମେ ସେଠି 3 ଜଣ ଗୋଟେ ଆଜବେଷ୍ଟ ଘର କରିଥିଲି। ମୁଁ ସେ ଘର ବାହାରେ ଚେୟାର ପକେଇକି ବସିଛୁ। ସେଠି ଠିକ୍ 4:30ଟା ସମୟ ହେବ। 4:30ଟା ସମୟରେ ଗୋଟାଏ ଏପଟରୁ ଯେମିତି ଧୂପ ଝୁଣା ପୁରା ଇଏରେ ସ୍ମେଲ୍ ଯାଇକି ଆମ ସେଠି ବାଜିଲା। ଆମେ 3 ଜଣ ନାକ ବସିଥିଲୁ। ସେତେବେଳେ ଆରେ ଏଠି ତ କେହି ନାହାନ୍ତି, ଇଏ ଜିନିଷ ଆସିଲା କେଉଁଠୁ? ସେଠୁ ଆମେ ଟିକେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲୁ। ତାପରେ ଆମ ଭିତରେ ଯିଏ ଜଣେ ଥିଲେ, ସେ ଜଣଙ୍କ ବି କହିଲେ ଯେ ଏମିତି ମୋ ବୋଉ ଦିନେ ରୋଗାଗ୍ରସ୍ତ ଥିଲା, ଏଠି ଆସିକି ଏମିତି ପରେ ପଡ଼ିକି ଆଉ ତାକୁ ଜଣେ ବାବା ଥିଲେ, ସେ କହିବାରୁ ସେ ସେଥିରେ ଆରୋଗ୍ୟ ହେଇଛନ୍ତି। ଆଉ ସେ ମହିଳା ଜଣକ ବି ପ୍ରାୟ ଆସନ୍ତି ଏଠି ଠାକୁରଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତି, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଜୀବିତ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଏଇଆ ହେଉଛି ଆମର ମାନେ ଆମର ଅନୁଭୂତି। ଆଉ ଆମେ ଏଇଟା ନିଜେ ସେଇଟା ଅନୁଭୂତି କରିଛୁ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନରେ ହିଁ। अलौकिक घटना आपण किसी अनुभव କରିଛନ୍ତି। ଆଉ ସାର୍ ଆପଣ କିଛି କହୁନାହାନ୍ତି? କଥା ତ ହବାଲି ଗୋଟେ ଗଛ ଅଛି, ଆଉ ସେଠି ପୂଜା ଭଲ ମନ୍ଦ କରନ୍ତି। ଆମେ ତ ସେ ବିଷୟରେ କିଛି ଜାଣିନଥିଲୁ, ବାପା ଶୁଣିଛୁ। ବାପା ଶୁଣିଲା ପରେ ଏବେ ଯାହା ଆମେ ଅନୁଭବ କରି ଦେଖିଲୁ। ଆଗେ ଏବେ ଠାକୁର ସ୍ଥାପନ ହେଲେ କିଏ ଆବିର୍ଭାବ ହେଇଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା, ଅଖିଳ ବାବୁ ସ୍ୱପ୍ନାଗତ ହେଲା। ହଁ, ଅଖିଳ ବାବୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ସ୍ଥାପିତ କରାଯାଇଛି। ତାପରେ ଆମେ ଜାଣିଲୁ ଯେ ବାପା ଆମର ଯାହା କହୁଥିଲେ ଆଗେ ଏମିତି ଠାକୁର ସେ ଗଛପତ୍ରରେ ପୂଜାପୂଜି ଭଲ ମନ୍ଦ ହୁଏ, ଭଲ ମନ୍ଦ କରନ୍ତି। ଆଉ ଆମ ବେଳେ ଆଉ ସେତେବେଳେ ନଥିଲା। ବାପା କହିବା ଅବସ୍ଥାରେ ଦେଖିଥିଲୁ। ମଝିରେ କିଛି ରହିଯାଇଥିଲା, ଯାହା ସାର୍ ଆମର କହିଲେ ଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲ ସବୁ ହେଇଗଲା, ଇଏ ହେଲା। ତାପରେ ସାର୍ ଗଛଟିଏ ଥିଲା। ହଁ, ସେ ମହାପୁରୁଷ ଆଗରୁ ଥିଲେ। ତାପରେ ଅକ୍ଷୟ ବାବୁ ଯେତେବେଳେ ସ୍ୱପ୍ନାଗତ ହେଲା, ସେ ହେଲା ଆମେ ଏସବୁ ବିଷୟ ଜାଣିଲୁ। ଲୋକାୟିତ ହେଲା। ଯାହା ହେଉ, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା। ଆମେ ଆଜି ଆସିଛେ ଏଇ ଟିକରପଙ୍ଗା ଗ୍ରାମ ହରିହର ପୀଠ। এই হরিহর পীঠরে পার্শ্ব দেবতা ভাবে শিব অনেক, জগন্নাথ মধ্য। এটি অচ্যুত শরণ যে ব্যাখ্যা অছি সে বিষয়ে আমি আসন্তু সারঙ্গ সহ কথা হেবা এবং জানিবা। কলিযুগর অন্ত যে মু হরিহর ঠাকুরঙ্কর আবির্ভাব সেটি হব, তু সেটিকি যাইকি মতে বাহার করে মু বহুত দিন দীর্ঘ ବର୍ଷ ଧରି ମୁଁ ମାଟିରେ ପୋତି ହେଇ ରହିଛି। ତେଣୁ ଏଠି ମାଟି ଖନନ ଯଜ୍ଞ ଆୟୋଜନ ହେଲା, ମାଟି ଖନନ କରାଗଲା ଏବଂ ମାଟି ଖନନ କରାଗଲା ପରେ 5 ଫୁଟ ଗଭୀରରୁ ପ୍ରଭୁ ଆବିର୍ଭାବ ହେଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରାଗଲା। ଯଜ୍ଞ ହେଇକିରି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସିଂହାସନରେ କରାଯାଇଛି। ଏ ଯେଉଁ ସିଂହାସନ ହେଇଛି ଆମ ପାଇଁ ହେଇନି, ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଅଚ୍ୟୁତ ନେମାଳ ଧାମରେ ଯେଉଁଭଳି ପାହାଚ ଅଛି, ପ୍ରଭୁ ବି ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି 2 ପଟରେ ମୋର ବାଟ ରହିବ। ଏଠି ମନ୍ଦିର 2 ପଟରେ, ସେପଟରେ ଜଗନ୍ନାଥ ରହିଲେ ଆଉ ଏପଟରେ ରହିଲେ ମହାଦେବ ରହିଲେ। ଏ 2 ପଟରେ ଯେମିତି ନେମାଳ ଧାମର ଯେମିତି ପାହାଚ ହେଇଛି, ସେଇଭଳି ପାହାଚରେ ଠାକୁର ରହିବେ। ହରିହର କଳିଯୁଗରେ ଗୋଟିଏ ଶିଳାରେ ବିରାଜମାନ ହେବେ ଏବଂ 27-28 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ମୋତେ ସେଠି ଅପେକ୍ଷା କରେ, ମୁଁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସେଠି ଲୀଳାଖେଳା କରିବି। ଆଉ ଯେତେ ଝଡ଼ ଝଞ୍ଜା ଆସିଲେ ବି କାହାରି କଥା ତୁ ଶୁଣିବୁନୁ, ତତେ ବହୁତ ଲୋକ ବିରୋଧ କରିବେ,
बहुत लोक टाहीटापरा करेंगे एवं तेते जो जिनिस मु देइछि तू ताकू तेते प्राप्त होइछि तू ताकू रखिथिबु तेते जेतेबेले मु निर्देश देबी तू सेतेबेले लोकन सहित लोकन ठई प्रयोग करिवु तेणु प्रभु को जेतेबेले मु उद्धार करिथली से मते स्वप्न रे देखैथले जे ई जिंस अछि प्रभु को जेतेबेले मो हाथ पुरेइगिरी शह शह लोक अछंती बेल्ट बांधी प्रभु उठिले मु जेतेबेले हाथ पुरे प्रभु को प्रणिपात करिछि प्रभु को मो हाथ रे ब्रह्मदंड पड़िथला एवं गोटे विभूति मध्य मते प्राप्त होइछि आउ दी खंड प्रभुंकर मालिका मध्य मोर हस्तगत होइछि तेणु मु तांकु सब ए पीठरे साइति की रखिछि प्रभुंकर जेतेबेले निर्देश हबो से लोकन को कोन केमिति प्रयोग हबो कोन हबो से कथा से मते तो कहिसेंती जे निर्देश हेले जणेबे वर्तमान तांको समय हैनी गुप्ता माने किछि गुप्त रहस्य रहउछि से कथा प्रभु जानंती आपन को द्वारा एटा कार्यकारी करेबे तापरे कहिसेंती जे तू अमक मालिकार अमक पृष्ठारे देखिबू मो ना सीटी आविर्भाव अच्छी तो गाँव में ये भक्त भी अच्छा लिखा अच्छा जो 5 जन तू डाकिचु से 5 जन प्रकृत मोर सेवक हिसाब से रही सी ते सहयोग करेंगे तांकरी सहयोग तू ये पीठ को आगेबू जड़े सन्यासी आसिया भितर नागनागुणी ये गछ बाहरिकी आगे खेलवा ये भी शह शह लोक देखी एबे भी प्रभु से गछ भितर को जावासिया करुँच आसुँच यज्ञ फज्ञ हेले संक्रांति बाहर पहरी अपूर दिन पूजक आम जो दीप ये लिभि जाऊँगी बोलिकी जो गोटे गात होती से गात देहरे आम दीप जले एवं गोटे ढांकुणी घोरा है पूजक आसी से ढांकुणी खोलदेला बेलू प्रभु बाहरिकी आविर्भाव हेले प्रभु भी ये गछ देहरे ये गछ आज्ञा मूलू सब प्रत्येक डाल को बाट अच्छी ये हूँ माने नाग साप भली सब गछ को बाट अच्छी देखु ये जो सब बाट अच्छी ये बाटे भी प्रभु केते थर मुह देखई एवं लोक दर्शन भी देइछेंदी ये जो बाट सब अच्छी ये तो मूलरू मध्य से परी आज्ञा हाँ एठी यही जो फांक अच्छी जो बाट यही थे प्रभु जीवासिया करते आसती एवं ये आम बाली फाली पकईलु प्रभु आसी जीवा आसवा तांकर चिन्ह भी मध्य पड़े आ बेले बेले भी प्रभु जाइए सिंहासन रे गुरे होकर भी बेले बेले रही जाती पूजक भी केते थर अलौकिक जिनस देखिकी से लोक क्षति ना से एपर्यंत क्षति करना आ जो सप्ताह बसुची भागवत पढ़ा होती प्रभु से घर को चल चल कर गले जाइकी अखंड दीप पाखे पणा टेकी रहिले से दिन भी मु थाए मुझे पिला पिला कहूँ तू भय करना से किसी समय रहिले रहा पर पुणी आसिले प्रभु ए पीठ को ए गछर नाम टी कोन कहू नंदी गछ तो आज्ञा आमे बहु पूर्वा पुरुष लोक पचारछु से कहउछन आमे गछ कथा आ ये गछर जो पत्र को आपण चाखिबे आगे तीनटा स्वाद अछि गोटा लुणी गोटा मीठा गोटा आंबे जाओ तथापि आज पर्यंत आम गछर नाम जानीपारू ना कही पारू ना किंतु से गुप्त कथाटी से समय आसिले से प्रभु आपन को जनइले 28 पर्यंत प्रभु कहिसेंती तो तू से पर्यंत टिके मते रक्षण बेक्षण करे माने सते जे मारू धरू जहा भी करू 27-28 कहले मसिया कथा कहउछन हमर 27-28 अंक कहिसेंती आगे हम पछा पछा कथा कि कहि परिबिनी से तांकर ठारगार रे कोन थबो कहिथिबे जा भी हो से गुप्त कथा हमें तो बहुत आलोचना करिबा किंतु से समय न आइले जानि हेबनी एठी प्रभु जगन्नाथ ठाकुर चिनि परनु मुगल ना ना तू तांकर जने पूज्य को कहले तू ताको संगे रे नै जा ताको देखेबू तार जो ठाकुरंकर जो सिंबल थिबो आमर इठी जो सिंबल थब ता ठाकुरंकर को सिंबल थब से जहा को हाथ मारिबो सेही होची ता ठाकुर तापर से मते पूजक नैकिरी गले प्रति ठाकुरंकर जो घागरा सब टेका गला परे आम ठाकुरंकर जो जगन्नाथ पटरे जो सिंबल अच्छी त्रिभुज टाइप रो सिंबल सेठी जेतबेले मु देखिली जे यही ठाकुरंकर यही सिंबल आम ठाकुरंक ठई अच्छी तेणु मु कहली जे यही सिंबल आम ठाकुरंक पाखरे अच्छी तापर से होटु कहले सेही ठाकुर ही होची तमर अच्युतंकर सिंबल तेणु गोटे पटरे जगन्नाथ रही आउ गोटे पटरे महादेव रही तेणु से कली जुगे ठाबे ठाबे मालिकार वर्णित अच्छी जे हरिहर ठाबे ठाबे विजय करेंगे तेणु तुम ठाकुरंकर
ବିବରଣୀ ଚପଡ଼ା ମଡ଼ାଣରେ ଏତିକି ପୃଷ୍ଠାରେ ଅଛି, ତୁ ଦେଖିବୁ। ମୁଁ ଆସି ଦେଖିଲି ଯେ ଆମ ଗାଁ ନାଁ ଅଛି, ଆମ ଗାଁରେ 2 ଜଣଙ୍କ ନାଁ ବି ମଧ୍ୟ ଅଛି ଏବଂ ଏ ଜାଗାର ନାଁ ମଧ୍ୟ ଅଛି। ମାଳିକା ବର୍ଣ୍ଣିତ ହରିହର ପୀଠ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଯାହା ହଉ ଆଜ୍ଞା, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଏଠି ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ଏହି ସୁନ୍ଦର ପୀଠ, ଏହି ଧାମରେ ନୀଳାଚଳ ପାଖରେ 1 କିଲୋମିଟର ହବ ତ, ଆଉ 1 କିଲୋମିଟର ଆଉ ଆଜ୍ଞା ଟ୍ରେନ୍ ଲାଇନ୍ ପାଖ ଆଉ। ଏହି ଟ୍ରେନ୍ ଲାଇନ୍ ପାଖରେ ମାଳିକା ବର୍ଣ୍ଣିତ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦଙ୍କର କିଛି ବିବରଣୀ ଏହି ପୀଠଠାରେ ଅଛି। ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣିଲେ, ଏହା ପୂର୍ବରୁ ଆମର ଏଇ ଯେଉଁ ମହାପୁରୁଷଙ୍କର ଏଠି ସ୍ଥାପନା କରାଯାଇଛି, ଏ ମହାପୁରୁଷ ଏହି ପୀଠରେ ରହିକିରି ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରୁଥିଲେ। ହଁ, ସେ ବିଷୟରେ ଟିକେ କିଛି ଆମେ ଜାଣିବାକୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସିଂହାସନକୁ ନେଲି, ତା 10-12 ଦିନ ପରେ ମୋତେ କ'ଣ ଏବଂ ଆମର ଯେଉଁ ଠାକୁରଙ୍କର ଯେଉଁ 5 ଜଣ ପିଲା ମୋତେ ସାହାଯ୍ୟ କରିଥିଲେ, ତା ଦେହରୁ ବି 1-2 ଜଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହିଲେ ଯେ ତମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମାଟିରୁ ଉଦ୍ଧାର କରି ନେଇକି ସିଂହାସନରେ ରଖିଦେଲ। ମୁଁ ଦୀର୍ଘ 200-300 ବର୍ଷ ଧରିକିରି ତାଙ୍କୁ ପୂଜା କରୁଛି, ଆଉ ମୋ ପାଇଁ ଟିକେ କିଛି କଲନି, ମୁଁ ବାହାରେ ବୁଲୁଛି। ଥରକୁ 2 ଥର 3 ଥର ଯେତେବେଳେ ସ୍ୱପ୍ନ ହେଲା, ଆମର ମହାପୁରୁଷ ଯେତେବେଳେ ସେ 2ଟି ଲୋକ କହିଲେ ଏମିତି ଆମେ ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ ବାରମ୍ବାର ଦେଖୁଛୁ, ଆଉ ଦାଦା ଆର କିଛି ଗୋଟେ ପ୍ରତିକାର କର। ମୁଁ କହିଲି ତମେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ ନା, ଯେତେବେଳେ ତାର ନିର୍ଦ୍ଦେଶ ହବ ମୁଁ ତମକୁ କହିବି। ତାପରେ ସେ ମୂର୍ତ୍ତିଟାକୁ ଦାନ କରିଥିଲେ। ସେଇଦିନ ମହାପୁରୁଷ ସ୍ଥାପନା କରିକିରି ଆପଣ ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ତାପରେ ପ୍ରତି ଯଜ୍ଞକୁ ଚଣ୍ଡିଖୋଲ ପଟରୁ ଜଣେ ମାନସିକ କରିଛନ୍ତି, ଯେତେ ଦିନ ଯଜ୍ଞ ହବ ସେ ଆଣି ବାନା ବାନ୍ଧିବେ, ତାଙ୍କର ମାନସିକ ପୂରଣ ହେଇଥିବ। ଗାଁରେ ବି କିଛି ଲୋକଙ୍କର ମାନସିକ ପୂରଣ ହେଇଛି, ସେମାନେ ବି ଆସିକିରି ଠାକୁରଙ୍କର କିଛି କାମ ବି କରୁଛନ୍ତି। କିଏ ଚାନ୍ଦୁଆ ଦେଉଛି, କିଏ ଠାକୁରଙ୍କର ଏଇ ଲୌକିକ ଘଟଣା, ତାକୁ ଆମେ ବା କ'ଣ କରିବା, ତାଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଆମେ ବାଟ ଚାଲୁଛେ। ଆଉ କିଛି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଆଜ୍ଞା, ଆପଣଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ଧାରଣ, ମତେ ଜଣେ ସାଧୁ ଇଏ ସିମ୍ବଲ ଯୋଉ ଅଛି, ମତେ ଜଣେ ସାଧୁ ସେଠି ନେମାଳ ପୀଠରେ ଦେଇଥିଲେ। ସେ କ'ଣ ପାଇଁ ଦେଇଥିଲେ, କ'ଣ ପାଇଁ ଦେଇଛନ୍ତି ମୁଁ ଜାଣିନି। ଆଉ ଇଏ ମାଳଟି ମତେ ବି ଜଣେ ସେଇ ସାଧୁ ଦେଇଥିଲେ। ଏଇ ଯୋଉ ମାଳଟି ମୁଁ ପକେଇଛି, ଯେ ତୁ ଆକୁ ସବୁବେଳେ ଧାରଣ କରିଥା, ତତେ କିଛି ଇଏ ହବନି, ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାଁ ଧରି ଚାଲେ, ତୁ ଅପେକ୍ଷା କରେ, ସେ କ୍ଷେତ୍ରକୁ ଅପେକ୍ଷା କରେ, ଯେମିତି ହେଲେ ଦିନେ ନା ଦିନେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେଠି ମାନେ ନାମ ପ୍ରଚାର ହବ। ଏଠାରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଅଜଣା ବୃକ୍ଷ, ଯାହା ଜାଣି ହେଉନାହିଁ, ତଥାପି ଗଛ ଅଛି ଆମେ ଜାଣିବା, କିନ୍ତୁ ଏଠିକାର ଅଞ୍ଚଳବାସୀ ମାନେ ଏ ଗଛକୁ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ଯଦି କେହି ସହୃଦୟ ବ୍ୟକ୍ତି ଏ ଗଛକୁ ଜାଣିଥିବେ ତାହେଲେ ଆମକୁ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ। ଏହିପରି ମୂଳ ଏହି ଗଛଟି ଦଣ୍ଡାୟମାନ। ଏହି ପୀଠରେ ଆଉ ଏକ ସୁନ୍ଦର ଗଛ, ଯେ ଏ ଗଛରେ ନାଗନାଗୁଣୀ ଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ରୂପରେ, ଯେ ଯିବା ଆସିବା ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଏ ଗଛର ନାମ ମଧ୍ୟ କହିପାରୁନାହାନ୍ତି, ତଥାପି କହୁଛନ୍ତି ଏଇ ଯେଉଁ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏ ଗଛରେ ଗର୍ତ୍ତ, ଏହିପରି ଏ ଗଛରେ ସବୁଆଡ଼େ ଅଛି। ଏଇପଟରେ ପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତି ବୋଲି ଯାହା ଏଠିକାର ଅଞ୍ଚଳବାସୀ ମାନେ କହୁଛନ୍ତି। ଏ ଗଛର ନାମ ତ ଆମେ ଜାଣିନେ, ଆପଣମାନେ ଯଦି ଜାଣିଥିବେ କେହି ଆମକୁ ଟିକେ ଜଣେଇବେ ଏ ଗଛ ବାବଦରେ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଏଇଠି ଆମେ ଶେଷ କରୁଛେ। ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା।